कार्तिक के महीना चलता एमे अनेकों प्रकार के कलाकार लोग गौलस यही बतिया के भरत शर्मा जी अलग डिजाइन से गौले हमनी के घर के माई बहन लोग अलग डिजाइन से गावेला अरे उगला सूरज मौला होते भिनु हो रोज दिनवा उगला सूरज मल हो तो भिनु होसार आजू दिनवा काहे सूरज मल कइलो एतना के गौले कार्तिक मास ओई हो परदेसी पिया घरवा होत बाछो जय हनुमान पान दुकान आनगर रोड टेड़ी घाट सिवान की ओर से पुरस्कार आई बार बार प्रणाम बा 21 रुपए का पुरस्कार दिल बनी देखा तनी सिटी रोको भैया कार्तिक मास ओई हो परदेसी पिया घरवा होत बाछो मौगी कहती है मर्दू से मर्दू कल के सुनो गहुआ धो ओई हो ये प्यारी धनिया हो महू करबो छो ओई हो ये प्यारी धनिया हो महू करबो छो उमेश गिरी बाबा सियारी मठिया हमरा विजेंद्र गिरी व्यास जी के गांव से पुरस्कार आइल बा बाबा के बार बार गोर लगतानी आशीर्वाद के चाहना बा ही में कहे के बा बीरा पाला वनमाए बाबा सुमिरा करी तो
ए बाबा नरेश पटेल जी बहुत बहुत पुरस्कार दिले बनी। नरेश पटेल जी के बार बार प्रणाम बा। कहे के भाव बा अष्ट सिद्धि नव निधि के दाता अष्ट सिद्धि निधि के दाता असबर दिहली हो जानती माता अष्ट सिद्धि नव निधि के दाता असबर दिहली हो जानती माता सुमिरा नवा